अस्सलामुअलैकुम दोस्तों, जी तव्हांखे हिकु ॾुखारी ख़बर ॿुधाईंदा हलंदासीं, दुआ जी अपील कंदा हलंदासीं त असांजे सिंध जो बहितरीनु लेजेंड एक्टर, वरिस्टाइल अदाकार, तमामु बहितरीनु इंसान, जंहिं पंहिंजे फ़न में पंहिंजी ज़िंदगी सॼी ॾिनी आहे, तमामु सुठो नालो पैदा कयो आहे। अवां हुनखे सुञाणींदा हूंदो वेस भट्टी साहब, जेको हिन महिल सख़्तु बीमार आहे। अव्हांखे ॿुधाईंदा हलूं था कहिड़ी बीमारियुनि में हिन महिल पैदा थी आहे या छा थियो आहे छा न थियो आहे, उहो तव्हांखे ॿुधायूं था तफ़सील। त उनखे दुआ कंदा, उन हमेशह पंहिंजी ज़िंदगी ॾेई छॾी अव्हांखे खिलाइण जी ख़ातिर, अव्हांजे चेहरनि ते मुस्कुराहटूं पैदा कयूं आहिनि। उन पंहिंजी फ़न में सॼी ज़िंदगी ॾिनी आहे, तमामु सुठो एंटरटेनमेंट कयो आहे अवाम खे, परस्तारनि खे, सिंधवासियुनि खे। तमामु घणो सुठो कमु कंदो आहे। वलू वियाजी मश्करनि जे ॻोठ में हुनजो नालो हुयो ऐं काफ़ी ड्रामा हुनजा थियल आहिनि, त तव्हां हुनखे सुञाणींदा हूंदो। त हलो त हुनजे तरफ़ हलूं था, तव्हांखे ॿुधायूं हुनखे छा थियो आहे। त दोस्तो, उनखे दिलि जी आर्ज़ी सबबु इस्पताल सेवण में दाख़िल कयो वियो हुयो, जिन ते डॉक्टरनि चयो आहे दिलि जो बाईपास करण लाइ। डॉक्टरनि पारां मशवरो ॾिनो वियो आहे इटनरो मोहम्मद ख़ान में सुभाणे दाख़िल करण जो मशवरो ॾेई छॾियो त उते दाख़िल कयो, उते इलाजु कयो वञे ऐं दिलि जो बाईपास कयो वञे। त दोस्तो, सिंधवासियुनि खे असांजो मक़सदु इहो आहे, असांजो अर्ज़ु इहो आहे, सिंधवासियुनि खे जेके बि हिनखे ॾिसनि था, जिते बि ॾिसनि था, कुंड कड़छ में दुआ जी अपील, त बराए महिरबानी करे दुआ कंदा त सिहताब थिए, ख़ुशि थिए, वरी मौलाने खे ॼमाइजे, त जीअं वरी हू चाक थी अचे ऐं वरी हू नवनि ड्रामनि में, नवनि किरदारनि में, नवनि अंदाज़नि में अव्हांखे मुस्कुराहट ॾेई सघनि। ऐं तमामु घणो जाखोड़ींदड़ ऐं बहितरीनु इंसानु आहे, जंहिं तमामु सुठो कमु कयो आहे ऐं अव्हांखे पाण ख़बर हूंदी, अव्हां पाण ॾिसंदा हूंदो त हिनखे दुआ कयो। स्टेट जो बादशाह अदाकार आहे, तमामु सुठो अदाकार आहे, त जीअं वरी ही ठीकु थी अचे ऐं वरी तव्हांखे कंहिं नए किरदार में नज़र में अचे ऐं वरी तव्हांखे खिलाए, अव्हां में ख़ुशियूं विराए। त दोस्तो, इंशाल्लाह कंहिं नए मोड़ ते, कंहिं नए वीडियो में मुलाक़ात थींदी। तेसिताईं ताहिर कुंदर खे ॾींदा इजाज़त। अगरि हीउ वीडियो वणियो आहे, पसंदि आयो आहे, दुआ कमेंट्स में कंदा ज़रूरु, त जीअं ख़बर पए, ऐं पंहिंजे हिन चैनल खे सब्सक्राइब कंदा, घंटी लॻाए शामिलु थी वेंदा ॿियनि वीडियोनि जे लाइ ॾिसण जे लाइ। हीउ चैनल जेको आहे तव्हांखे नई अपडेट ॾींदो रहंदो ऐं हिन ते तव्हां ड्रामा ॾिसी सघो था, फ़नी ॾिसी सघो था, कॉमेडी, इस्लाही वीडियो, ऐं तव्हां हिन ते ॾिसी सघो था ड्रामा फिल्मूं कीअं ठहनि था, ऐं अहिड़ियूं ख़बरूं तव्हां पढ़ी सघो था, ॿुधी सघो था। त पंहिंजे ताहिर मौलाई खे इजाज़त ॾींदा, दुआउनि में यादि, पाकिस्तान ज़िंदाबाद। चैनल खे सब्सक्राइब करणु न विसारींदा। त दोस्तो, इंशाल्लाह वरी मुलाक़ात थींदी।